ऑपरेटर जब भेटैबे न कइल त लहुकला से का भइल कोनो दावे न लहल त फौकला से का भइल ऑपरेटर ऐसे त डाढ़ पत फर के फुलाइल होखे आ जब भेटैबे न कइल त छौकला से का भइल। देखी एगो लड़का के संगे ऐसा घटना घट गइल बा कि जब दोबारा ओकरा प्रेमिका से मिले के होता तो उनका से फोन करके कहता, कैसे कहता, कौना भाव में कहता है भैया ऑपरेटर ऑपरेटर हर नाही उर्वी हर नाही उर्वी हर नाही उर्वी हर नाही कपड़ा तू के निहा चटक पियर रंग के हथवा में ले ली हम मोबाइल से मुसन के ऑपरेटर ऑपरेटर